अमन एकासे जैसन और साल तइकत अन्नेम बढ़िया से बढ़िया होरमर गही चलो, यहाँ खड़ा हो। हँसी खुशी होरमर गही जितना भी रहचा मनोकामना अदिन होरमिन अदिन ई नंजा और अदिन ख़ोख़ा ने फिर 12 महीना की ख़ोख़ा ने ई करम गुइचा मासिन फिर नाम ओन्द्रर की नाम एहे लेखा एक मतलब ओन साल गही नाम इस्ते करम गुइचा मास ते कामना, मनोकामना नेओत और इदी से आशीर्वाद नेओत और एन्नेम लेखा करम एम्है करम कपड़े भी गिरई अदिन ई करम दिम हुरमिन ओरे और सीधा ननो। से ले अपन अक्कुन जे भी गड़तारा और अक्कुन भजन ननोत, प्रार्थना ननोत, अदी बाद में तीन ठो भजन ननर की, अदी बाद में उपास पियास जितना रअदत आर होरमात पूजा ननर की, जे भी एकासे इदिन खापोत, एकासे इदी गही सेवा ननोत, अदी गही बाद में मनो। तो, ले।